ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गलामृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं
उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिव महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं
उर्वारुवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनामृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवन्दनामृतोमुक्षीयमामृतात् महादेवाय नमः।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनं उर्वारुकमिवमङ्गनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् महादेवाय नमः